না তম দ্বারা হবনি ভুই বাবু তমে ডাকিল ছাটিয়াবু কଣ হয়েছে ফাটি যাইছি কি নাই তমে ডাকিল ছাটিয়াবু না না তম দ্বারা হবনি আর ମୁଁ ଡାକୁଛି ନା କେମିତି ଡାକିବ ପଜିସନ ଅବେ ଶୁଣ ମୋଦି जुहार जुहार शुण महेश्वर गुहारी ज्ञानर नाथ रुद्र काली कृपा दृष्टि थाऊ नेपाल जोड़ुछि कर सभा को आसी तेर भुक्ता गुरुजन करुणारू माँ ब्राह्मणी देवी कृपा दृष्टि दे विपदरू एही ग्रामे जेते देवा देवी नमेश्वर मुछि नृसिंहनाथ पाठ शास्त्र मुहि किछि जानी नाही डाके ज्ञान बालुत मु तो सभा को जुहार करी सर्वदेवा देवी पाटे स्मरी माँ माउसी को करे अड़ी संगतरे देव हुलहुली हुलहुली जेन देव जान देव अछि रुद्र काली राण रुद्र काली को सुदया होइले आज गायन करिबी सब भल रे कौन बोल आज्ञा थंडा काश सब आज वर्षा आइला खाली खातरा खातरा मुतनी होची अरे छाटिया हां अरे आमे सिना तोना जानिछु रे एडे तो जेती सब भाई भौणी मां बापा समस्त अछनी तो ना जाननांती तो गां जाननांती तो गां ना विषय टे कहलु ओते गां नेपाल मो नाम खलिबे ना ग्राम ऊपर मुंडरे घर नेपाल मो नाम खलिबे ना ग्राम भुई साई ठारे घर पोस्ट झगड़ पोटा थाना खजरी पोड़ा जिलाटी मकंद पुलिस बाबूंको सुदया हेबारु पाइछि मु चौकीदार नाम बदली गलान ग्राम रखी नाम मोर घरे बापा माँ मोर अछंती झियो नामटी सुंदरमती नारी जाति मोर बुद्धिमती नाम रखिछि सरगमती पांच पौराणी कुटुंब मोर एही रूपरे मो परिवार मते छानिया करे ना पुलिस बाबू मुई आसुअछि धीर धीर शाशु आउ विषय तू झगड़ा हाँ जानी ना क्या हाँ सैडा कहलु आधुनिक जुग किपरि चली माँ ओ मौसी एही घटनाटी प्राय देखा हुए एही घटनाटी प्राय देखा हुए शाशु ओ बहु मध्यर बची बेले तोरणी किए केबे हेले नदी मरी जीवा परे माँ माँ बोली आंठू मारी कांदुतांती प्राण छाड़िबाकू टिके थिबो माँ माँ बोली पचारिबो एमा केमिति लागुची कह पिठा करी देबी जुड़े खाओ
ଉପର ମନେ ପଚାରୁଥିବ ଭାବୁଥିବ ମୋଲେ ଗ୍ରହ ଯିବ ଆଶୀର୍ବାଦ ଦିଅ ସେ ଲେଖକକୁ ସେ ତ ଆହୁରି କଥା କହିବ ଛାଟିଆ ଆଜ୍ଞା ତାହେଲେ ଏମିତି ସବୁ ଆଉ ଶାଶୁ ବୋଉଙ୍କ ଭିତରେ ନା ଏମିତି ସବୁ ଆଜ୍ଞା ଆରେ ନୂଆ ନୂଆରେ ଟିକେ ଭଲ ଠିକଣାରେ କଥା ହେବେ ପୁରୁଣା ହେଇଗଲେ ପୁରା ଝଗଡ଼ା ହେଇଯାଉଛନ୍ତି ନା ଆରେ ଛାଟିଆ ଆଜ୍ଞା ହେଲେ ଆଉ ଝିଅ ପିଲାଙ୍କ ବିଷୟରେ କଣ ଜାଣିଛ ଯୋଉ ମନ ଇଚ୍ଛାରେ ଯୋଉ ଭଲ ପାଇକି ଯୋଉ ବାହା ହଉଛନ୍ତି ଜାଣିଛି ନା କହିପାରିବୁ ଟିକେ ଏ ତ କଳି କାଳ ରୀତି ବିପରୀତ ଓଲଟା ହୋଇଲା ଭାଇ ଆଜିକାଲି ଝିଅ ଟିକେ ନାହିଁ ଭୟ ଚାମ ଦେବିବା ହୋଇ ଜାତୀୟ ଜାତି ମାନିଲେ ନାହିଁ ଖାଲି ପ୍ରେମରେ ପାଗଳ ହୋଇ ପୁଅ ପିଲାକୁ ଦେଲେ ଭୁଲାଏ ମତେ କିଏ ସେ ଡାକୁଛ ଆଜ୍ଞା ଗ୍ରାମ ଚୌକିଦାର ମୁହିଁ अरे छाटिया आज्ञा ताले एमती सब ना एमती सब आज्ञा अरे झियो पिलाने विषय कहू झियो पिलाने समस्त राग होई जेणी रे हेले पुओ पिलान को पदे कहलु जो नुआ नुआ जो झियो देखा ପାଇଁ जो जाउछंती खराब भावना भाई माने मोर उपस्थित अछ जेते हाथ जोड़ी भाई विनय कहूची दुख न रखिबो मते भाई माने मोर किपरि चालाकी शुण टिके मन देई बेसी न कही मु टिकिए कहिबी विनय देवी बुझाई चारी विद्या करुथिबे कनिया देखिबा पाई बाहरिले सुना बिलाई जिबे रस मद बिड़ी सिगरेट गंजाई जेते जहा खाउथिबे कनिया देखिबा पूरा पूरी छाड़ी देवे भाई चाह जदि शशुर पचारे बाबू ए प्रकृति किस टका कहीटाए किछि नहीं आज्ञा बेले बेले मिठा रस किंतु चल स्त्री अक्षर थोड़ा सहे जदि न मिले कुआड़ू किछि कदुरी पड़ारे मत मिलुछि रही थाए सब टका कर यही परी टका कर दुण हेले जो आजिकल जो टिकानी विषय को जानी जो छोट झीटा को जो मार देले रेप करिवे जानी छी ना क्या ए कोई बारियो के प्रेमी कोना रे राक्षस बुलंती टिका वाली कथा जानो प्रेमी कोना रे राक्षस बुलंती टिका जानो की दस थिला से कुनी भौणी रो राक्षस नेले पुराण पुली गाना रे नेले दाड़ी मारी समस्ते कथा जानो गाजल बाड़ी रे करिले दुष्कर्म मिलिला सेठु प्रमाण सतर्क करू से माँ भौणी को जानो एमती सब ना छोट झीटार कि भूल रे कि से पिला कि प्रेम कला हेले आ कोन इलेक्शन विषय को जानि रे जानि छ ना क्या एमएलए भोट आसिले सुविधा रे भोट हुए वार्ड मेंबर भोट आसि
ଆସିଲେ ଟାଙ୍ଗିଆ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଏ ରସ ମଦ ବାଟେ ରତି ବନ୍ଧ ଯାକ ରାଜନୀତି କଥା ହେବେ ଚର୍ଚ୍ଚ ଲଣ୍ଠନ ଠେଙ୍ଗା ବାଡ଼ି ଧରି ରାତି ସାରା ବୁଲୁଥିବେ ଗୋଟିଏ ଘରକୁ ଦଳ ଦଳ ଲୋକ ଯାଇ ଯାଇ ଆସୁଥିବେ ଗୋଟିଏ ବଟାଲାକୁ ଯେ ଲକ୍ଷ୍ୟ କର ଏଇଠାରେ ଥିବା ସୁଜ୍ଞାନର କେରାଣ୍ଡିଆ ହୋଇ ବୁଲୁଥିବେ ଗଣ୍ଡଗୋଳକୁ ତିଆରି ହେବେ ମଦ କୁକୁଡ଼ାରେ କାରବାର ବଟ ହୁଇ ବରଣେ ମୋର ସାଧୁ ପଣ୍ଡିତକୁ କରେ ଜୁହାର ମୋର ଦୋଷ କ୍ଷମା କର ଝାଟିଆ ଆଜ୍ଞା ରିପୋର୍ଟ ଆଣିରେ ରିପୋର୍ଟ କଣ ନାଇଁ ଆଣିନୁ ରେ ରିପୋର୍ଟ ତ ଭୁଲି ଯାଇଛ ଗାଣି ନାହିଁ ଆଉ କିଏ ଅଛି ମୋ ଘରେ ଅଛି ନା ଝିଅ ଅଛି ନା ଝିଅ ଅଛି କି ହଁ ଡାକିଦେବା ଟିକେ ଆଉ ଡାକ ଆନରେ ଝିଅ ସୁନ୍ଦର ମୋତି ଛାଇ ଚନକି କଖାରୁ ଡଙ୍କର ଫୁଲ ବାବୁ ମାନେ କେତେ ଆଶା କରିଛନ୍ତି ବାଟ ଘାଟ ନାହିଁ ଭୁଲ ସଜବାଜ ହୋଇ ଆସି ବୁଲ ଠାଇ ଠାଇ ଖାତାକେ ଧରି ବଡ଼ ବାବୁ ମତେ ଡାଲିକି ଦେଲାନ ମୁତୁକୁ ନା ଯାଏ ଥରି ତୁ ତ ସହଳ ଆସିବୁ ଧାଇଁ ମୋର ସୁନା ନାକି ଝିଅ ହୋଇ ଘରେ ସ୍କୁଟିଟା ରଖା ହୋଇছিল ତାକୁ ଧରି ନ ଆସିବୁ ତୁଇ ଆନରେ ଝିଅ ଲବଙ୍ଗ ଲତା ଘରେ ନାହିଁ ଆନରେ ଝିଅ ଲବଙ୍ଗ ଲତା ଘରେ ଅଛୁ କି ତୁଇ ନାହିଁ ତୋର ମା ଆର ସାୟା ପକେଟରେ ରିପୋର୍ଟ ରଖିଛେ ମୁହିଁ ତୋର ମା ଆର ସାୟା ପକେଟରେ ରିପୋର୍ଟ ରଖିଛେ ମୁହିଁ ଧନ ଆଣି ଦେବୁ ବେଗି ତୁଇ ଆରେ ଝାଟିଆ ଆଉ ଜଗ ନୂଆ ଛଟିଆର ଝିଅ ମୋର ନାମ ପରକ ସୁନ୍ଦର ମତେ ନାମ ନାକେ କୁହ মই ଆଉ ଜଗ ନୂଆ ଛଟିଆର ଝିଅ ଯାତ୍ରା ମଝିକେ ପଶିଗଲା ବେଲେ ସବୁ ଥାଏ ଗହ ଗହ ଯାତ୍ରା ମଝିକେ ପଶିଗଲା ବେଲେ ସବୁ ଥାଏ ଗହ ଗହ ବାବୁ ଭାଇଆକେ କହି ଯାଉଥିବେ କିଏ ମତେ ନାଇଁ ଛୁଆ মই ଆଉ ଜଗ ନୂଆ ଛଟିଆର ଝିଅ ଅଣ୍ଟାରେ ମାର ଗୁଡ଼ା ଖୁଟବା କେତେବେଳେ ନା ରହି ସାଙ୍ଗସାଥି ମେଳେ